శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం గణానాహం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పత ఆనః శృణ్వన్ నూతిభిः सीदसाधनं प्रणो देवी सरस्वती वाजिनीवती धीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवहुतो तैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या तैषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या या तपतया नो रुद्रमृणय या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिशन्ताभिचाकशी यामिषुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरिधृतां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगद् शिवेण वचसा त्वा गिरिसाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगद यक्ष्मगुं सुमना असद् अद्य वोचदधिभक्ता प्रथमो देव्योऽभिषगे अहीगुश्च सर्वा आञ्जम्भयन् सर्वा आश्चयातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुणौत भभ्रुस्सु मङ्गलः ये क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रुता सहस्रसो वै शागुं हेड ईमहे असौ यो वसर्पथि नीलग्रीवो विलोहितः उदयनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उदयनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्वमुभयोरात्नीयोर्न्यां या सदेहस्तैषवः पराता भगवो वप अपतत्यधनुस्त्वगुं सहस्राक्षसदेषु दे निशीर्य शल्याणां मुखा शिवो नः सुमना भवा विज्यन्धनुकपर्तिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेसन्नस्येषभ आभुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानादताय दृष्णवे उमाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यशिदुस्तवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः हर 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 ओम नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शंघाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय जोत्तरणाय च नमः कार्याय च लाभ्याय च नमः शस्प्याय च फेन्याय च नमः सुगत्याय च प्रवाह्याय च त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ताच मे धर्ताच मे श्रेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे विष्णु मे ज्ञातृञ्च मे तूश्च मे प्रसोश्च मे श्रेरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे धीपादुश्च मे दीर्घायुध्वञ्च मे मित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे सकिलञ्च मे शोषाच मे सुनिलञ्च मे मेधा देवी जुषमाना नहाघात् विश्वाची भद्रादुमनस्यमाना तयाजुष्ठानुदमाना दुरुक्तान् बृहत्पदेम विदते सुवीराः तयाजुष्टरशर्भवति ते वित्वया ब्रह्मा गतश्रीरुदत्वया तयाजुष्टश्चित्रं विन्दते वशुसानो जुषस्वद्रविणो न मेधे मेधा महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना वावाधत्तां पुष्करस्रजा अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जयन्मनः दैवी मेधा सरस्वती सा मेधा सरभिर्जुषतागुस्वाहा आमां मेधासुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णां जगदीजगम्याम् ऊर्जस्वते पयसा बिन्वमाना सा मां मेधा सुप्रतीकादुषन्तां मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रहिन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो व्राजो ददातु हंसहंसाय विद्महे परमहंसाय धीमहि अन्नो हंस प्रचोदयात् न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानजो परेण नागं निहितं गुहायां विप्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके सुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दग्धं विपापं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमत्यसग्रस्तम् तत्रापि दग्धं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परः स महेश्वरः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तमाविद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरि श्री गणेशा जय गणेशा जय गुरुदेवा साई महेशा गणेशा जय गणेशा जय गुरुदेवा साई महेशा श्री गणेशा जय गणेशा जय गुरुदेवा साई महेशा गणेशा जय गणेशा जय गुरुदेवा पार्वती
సుబ్రహ్మణ్యం జయ గురుదేవ సాయి మహేశ
నారాయణ
साई राम ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम शिवाय नमः ओम नमः शिवाय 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 शिवाय नमः ओम शिव हर हर हराय नमः हर हर शिव शिव शिवाय नमः ओम शिव हर हर हराय नमः हर हर शिव शिव शिवाय नमः हर हर महादेवा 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 शिवाय शिवाय नमः जगत्पते हरि साई गोपाल जगत्पते हरि साई गोपाल जगदोधारा साई नंदलाला गुणाधिपते कृष्ण गोपाला मधुर मधुर हे गान विनोदा जगदोधारा साई नंदलाला जगदोधारा साई नंदलाला जगत्पते हरि साई गोपाला जगदोधारा साई नंदलाला मथुराधिपते कृष्ण गोपाला मधुर मधुर हे गान विनोदा जगदोधारा साई नंदलाला साई नंदलाला जय जय गोपाला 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 नंदलाला जय जय गोपाला जगदोधारा
సుబ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం శివ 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 సుబ్రహ్మణ్యం హర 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 సుబ్రహ్మణ్యం శివ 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 సుబ్రహ్మణ్యం హర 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 సుబ్రహ్మణ్యం శివ శివ హర హర సుబ్రహ్మణ్యం హర హర శివ శివ సుబ్రహ్మణ్యం శివ హర హర సుబ్రహ్మణ్యం హర హర శివ శివ సుబ్రహ్మణ్యం శివ శరవణ భవ సుబ్రహ్మణ్యం గురు శరవణ భవ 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 సుబ్రహ్మణ్యం శివ హర హర సుబ్రహ్మణ్యం హర హర శివ శివ సుబ్రహ్మణ్యం శివ శివ హర హర సుబ్రహ్మణ్యం హర హర శివ శివ సుబ్రహ్మణ్యం శివ శివ హర హర సుబ్రహ్మణ్యం హర హర శివ శివ సుబ్రహ్మణ్యం శివ శివ హర హర సుబ్రహ్మణ్యం హర హర శివ శివ సుబ్రహ్మణ్యం షణ్ముఖనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 సాయినాథ సుబ్రహ్మణ్యం శాంతి శాంతి సమస్తలోకా సుఖినో భవంతు సమస్తలోకా సుఖినో భవంతు సమస్తలోకా సుఖినో భవంతు शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय।